पियकड़वन के जानते बने पुलिस से गाड़ी देखे सन त मुहवा सोज कर ले सब चिन्हैया छ ना कहां से आ रहा है जी पियकड़ चिखना से तेज क्रिया खा ले सब मानने को जे छोड़ दल बा ओकरा के हम नहीं कहो ना देखी अब पी के जइबा तीन भाषा बोले ली सब कैसे मौगी तीन भाषा बोले ली सब कैसे कौन कौन माना कोइले भी जाता रह ठीक बाड़ू आई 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 जी राजा जब जी लड़खड़ात लग जे बनू फिर पिला का हो जब दुआरी हेल बनू जो बरा थोड़ा सा पीले बने तो इतना सुंदर बाणी बोले सनु रे नदी आ गइले मूत पी लो ई रौरा कैसे मालूम बा ऐसे कि हम 3-4 बार ही सुन ले हैं बचन केकरा मुहे गलती करनी हां और बरा मर्द एसपी होक बा डीएम होक बा कहां खाती बाड़ा कहां खाती ऑफिस खाती एसपी बाड़ा डीएम बाड़ा तब का ओइला साजी कान घर है माल मरले बाड़ा कहां रहले बरले हो आता तने संगत पर गनी हो 4 बजे छुट्टी भइला 8 बजे ले गाड़ी मारा होतला हो यार एसपी गिरी भोर पर जाइए था डीएम ही भोर पर जाए मनोज भाई गलती करनी हो तारा ना मिलल हो तू तो संत समाज के बाड़ा जब तू प्याजो खाइल छोड़ दहलो लहसुन भी ना खाला तो तारा मेहरारू तारा के ना बोली पूछो का है कारण बाकी संत जे हो जाला नु वो मेहरारू देखते गुड़ लगले कि गुड़ लगने है कहां सत्संग होता लो बाकी पियकड़न के जैसे गोजन भाई भगवान आ कतना तेज क्रिया खा ले सो कैसे कैसे पी के आइल बड़ाऊ कहते के अब से पियबो तो जहर मोहर खा ले फसरी लगा ले तुरंत क्रिया खा ले सक मोड़ी ले आओ ले मुड़ी तो कार को समय से अपना मन से नहीं पी सकत अतवार के क्रिया खेले बस सोमारो के पी के आवता अरे पियकड़वन के जानते बने पुलिस से गाड़ी देखे सन त मुहवा सोज कर ले सब चिन्हैया छ ना कहां से आ रहा है जी घर ने हम मैदान करे पानी ने के छुले ले और आइल बाबा है तो पुलिसो ना छोई है भागो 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 जब तरह के छोने तो हमरो में लग जाई का कर ले और आइल बा पेट झरता देख ली सर जाओ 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 भागो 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 जाओ पानी छू करो तो पानी छू के लौटता हूं सोमार के पी के आइल बा फिर पीनी है जी चुप रह एसडीओ साहब भेंटा गइले हम कल है के लेकर के जन्मदिन बा आज भर पी ल कल से मत पी हो अच्छा ठीक बजाय दी मंगरो के पी के आइल बा फिर पी ले हो चुप रहो मुखिया जी जीतल बड़े नया पर पार्टी वाला कल है के एक पेक मार लो अच्छा ठीक बा बूधो के पी के और फिर पी ले हो दाखिल खाल जने के भल खेतवा नहीं खेली खोले वह कल है काज भर पी लो 6 दिन पी के आइल बा फिर अतवारों के पी के आवता तो मोय को देख फिर पी ला है तो कहता माता की गजब रंगबाजी बा भाई 6 दिन दूसरा के मने पी लेनी हो हफ्ता में एको दिन अपना मने ना पी जो ते पीवा म्यू जो पीवा म्यू जो गाड़ी मारा हम ना बोले दारू के दिशा डूम बाड़े डूम प्योर डो बाड़े प्योर डो जग पूरा बोल ना बोल बे कभी तो भेज बिया 51 रुपया तो जरिए के भेज ले होई बाकी चलो ठीक है बा भगवान भोला दानी बनौले रही परिवार में सुमति बना रहे कमेश्वर बाबू अजीत बबुआ जीवन में कहीं बात याद रखे लो हमने के 3 भाई हैं जा जितेंद्रो 3 भाई वो बेचारू चल गइले तू लो ठीक से बड़ा नु हमने के 3 भाई हैं जा इतना प्रेम व्यवहार बानू तीनों जना के 3 जगह चूल्हा हो गइल प्रेम व्यवहार में इतना प्रेम व्यवहार में कि भैया तार मेहरारू के लूड पर जे खाना बना में हमर रोल के बनाई एक घर में 3 जगह सुमति बना कर रहे हो लो बबुआ